जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म कोरोना के 264 नवा मरीज मिलिस। प्रदेश म 727 एक्टिव केस, पॉजिटिव दर बढ़ के 6.35 प्रतिशत पहुंचिस। रायपुर म कांग्रेस नेता प्रियंका गांधी आज बस्तर के करही दौरा। मध्य प्रदेश के सरदारपुरा थाना क्षेत्र म सड़क हादसा होइस, चार लोगन के होइस मौत। प्रधानमंत्री मोदी राजस्थान के पहली वंदे भारत एक्सप्रेसवे ला आज करही रवाना। उमेश पाल मर्डर केस म पुलिस ह अशरफ के पत्नी जैनब फातिमा ला बनाइस आरोपी। पंजाब हरियाणा हाईकोर्ट अमृतपाल के कानूनी सलाहकार द्वारा दायर बंदी प्रत्यक्षीकरण याचिका बर आज होही सुनवाई। उत्तर प्रदेश के बिजनौर म 2.5 लाख के इनामी बदमाश आदित्य राणा पुलिस मुठभेड़ म होइस ढेर। दिल्ली नगर निगम मेयर अउ डिप्टी मेयर के चुनाव बर आज अधिसूचना जारी करही। कांग्रेस ह शिमला नगर निगम चुनाव बर उम्मीदवार के आज पहली सूची करही जारी। आईपीएल म चेन्नई सुपर किंग्स राजस्थान रॉयल्स के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसन ही तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।